पुलिस कार अनबॉक्सिंग सिटी पुलिस कार मेड इन बांग्लादेश ब्रांड कलरफुल डिजाइन 3टी बैटारी प्लीज सब्सक्राइब माय चैनल पर डे न्यू कलेक्शन all is gold model made in Bangladesh, made in China, made in India brand. Please subscribe my channel. Color yellow, white, blue. Yellow unboxing. ऑटो व्हीलर रिवर्स व्हीलर अनबॉक्सिंग व्हाइट कार प्रतिदिन नतून नतून प्रतिदिन नतून आइटम पर डे न्यू कलेक्शन न्यू आइटम न्यू टय आइटम যেভাবে ব্যাটারি লাগাবেন 3টি ব্যাটারি ইচ্ছা করলে মোবাইলের ব্যাটারি লাগাইতে পারেন প্রতিদিন চার্জ দিতে পারবেন ব্যাটারি কিনতে হবে না 3D लाइटिंग सिस्टम पुलिस कार साउंड कॉफी डिजिटल कलर बेस्ट कलर येलो व्हाइट ब्लू टॉप लाइट कलर बैग व्हील ऑटो व्हील रिवर्स ऑटो ड्राइविंग बैटरी कार मेड इन बांग्लादेश पर डे न्यू कलेक्शन मेड इन बांग्लादेश मेड इन चाइना मेड इन इंडिया मेड इन यूएसए थैंक्स फॉर वॉचिंग।